चराचरमय वास करेवाळा चैतन्य शक्ती याडी जगदंबा, श्री संत सेवालाल महाराज, आगारेनी तप करेवाळो डॉक्टर रामराव महाराज, देवतुल्य वसंतरावजी नाईक आणि मारो गुरुवरी आणि मारो बाप स्वर्गीय हरिभक्त पारायण देवराव महाराज, आज उंदूर सेर पाय दर्शन लेतो हुए लगेच मारे कार्यक्रम सुरुवात छ। गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णु गुरुर देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती महापुण्यभूमी पवित्र, तिथे नांदितो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराजी। गोपाल कृष्ण भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। परम पूज्य पिता श्री भगवान की जय। गुरुवरी अनिल महाराज की जय। गुरुवरी मंगल महाराज की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। ए पेलो नमू छू गणेन निर्गुणेन जेनी आकार होना। ए वाजी नमू गणपतीन आदि वा रे वा। ए पेलो नमू छू गणेन निर्गुणेन जेनी आकार होना। ओ सरस्वतीन जगा दे अवतारो आधार। हा, मीठी वाणी मन बोले जनाविय उदार। मेलू तळेम भरपूर भवो नीर। ए पेलो नमू छू। हा। वा रे वा। बढ़िया ढोलकी। ओ सरस्वती जगा दे अवतारो आधार। मीठी वाणी मन बोले जनाविय उदार। वा, वा। मेलू तळेम भरपूर भवो नीर। पेलो नमू छू। हा। अरे पिया। बगीचा मा हबल आपण गणपतीन हार्द किदे। वा, वा। शाही शास्त्र 18 पुराणेम पेले पानेम ओरो नाम छ। छ रे भिया। ऋषी मुनी जपी तपी ओन से हाक मारच। हाव नी। आणि आपणेन बी ओन हाक मारेरो गरजेर कन आपण भजनेम बलाय, भजनेम। बलाय। कारण केर छ, आपणे समाजेरो कुळदैवत श्री संत सेवालाल महाराज। वा, वा। आज आपणेनी वाजा गाजा दे मेलो छ। हाव नी। आज ओरे नामेरो भजन चालरो छ। हा। आणि आपणेन ओन भजनेम बलायर छ, भजनेम। बलायेरो। कारण केर छ, तारे बिना एक पान हलेनी। भाया भजने मा जोनी रे, तारे बिना, तारे बिना, तारे बिना एक पान हलेनी। सेवा भाया भजने मा जोनी रे। तारे बिना एक पान हलेनी। सेवा भाया भजने मा जोनी रे, तारे बिना। अरे वा। तारे बिना। बढ़िया। तारे बिना एक पान हलेनी। हा, हा, हा। सेवा भाया भजने मा जोनी। ओ, तारे बिना, तारे बिना एक पान हलेनी। सेवा भाया भजने मा जोनी रे, तारे बिना, हा। तारे बिना, वा रे वा। तारे बिना एक पान हलेनी। सेवा भाया भजने मा जोनी रे। ए सेवा भाया, तारे बिना एक पान हलेनी। वा वा। आणि हम नान नान बालक तोन हार्द कररे छा। हाव भिया। कोनी का हमारे टूटी फूटी नावेन पार लंगा देस, पार लंगा देस। कारण भजन काई केरो छ? हा। तारे बिना एक पान हलेनी। सेवा भाया भजने मा जोनी रे, तारे बिना। अरे वा। तारे बिना। वा, वा। तारे बिना एक पान हलेनी। सेवा भाया भजने मा जोनी रे। ए सगा बिगा तारे सोबेरे माई। भाया जारो तो जंगलेरे माई। ए भाया जारो तो जंगलेरे माई। भाया जारो तो जंगलेरे माई। तारे बिना एक पान हलेनी। सेवा भाया भजने मा जोनी रे, तारे बिना, तारे बिना, तारे बिना एक पान हलेनी। वाह, वाह। सेवा भाया भजने मा जोनी रे। ए सगा बिगा तारे सोबेरे माई। ए भाया जारो तो जंगलेरे माई। ए भाया जारो तो जंगलेरे माई। भाया जारो तो जंगलेरे माई। तारे बिना एक पान हलेनी। सेवा भाया भजने मा जोनी रे, तारे बिना, तारे बिना, तारे बिना एक पान हलेनी। सेवा भाया भजने मा जोनी रे। ओ, सगा बिगा तारे सोबतेरे माई। वा, वा। ए भाया जारो तो जंगलेरे माई। आहा। कोनी का? हाव नी। आज सेवा भाया आपणे समाजेन आवडा काही वाजा दे मेलो छ। हा। जाग जाग गोई ओरे नामेरो गायन कररे छ। आणि आपण बी सुद्धा ओरो गायन कररे छा। हाव नी। अतराज कोनी ती भागो। हा। कारण भजन काई केरो छ आजी? ए रपिया कटोरो पाणी वक जाय। हा, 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 हा। हा। हा, रपिया कटोरो पाणी वक जाय। ए गवा सोनेर सिंग वे जाय। गवा सोनेर सिंग वे जाय। गवा सोनेर सिंग वे जाय। तारे बिना एक पान हलेनी। सेवा भाया भजने मा जोनी रे, तारे बिना, वा। तारे बिना, हा, हा। सेवा भायान सुद्धा हार्द लगा दिने। हावा। आणि आप लगेच कार्यक्रमेन सुरुवात छ। सर भिया। कारण केर छ, साधु संत केमेले छ। अरे हरि नाम का प्याला पीकर किया करो लाल। हाव नी। भजन करो भगवान का तो दूर दूर भागे काल। अरे भगवानेर जर आपण नाम लिदे, हाव नी। तो काळेर आपणे कन आयेर ताकत वेनी प्यारे भाईयो। हाव भिया। कारण साधु संत ओर सारू बरका बरकान केरे छ। हा। कारण काई केरे छ? अरे मरने से क्यों डरता बंदे, मरना तो खुशहाली है। वाह, वाह। अरे सुख की नींद मीठी लगे, तमाम दुनिया जाने वाली है। अरे भाई। एक दन तमेन हमेन सेन जाणो छ। हाव नी। कारण केर छ, आपणे समाजे मा एक देवतुल्य वसंतरावजी नाईक। हाव। आज मरतान बी ओरो नाम जगे मा अमर छ। सर भिया। मरन बी नाम जगे मा अमर छ, असो काई काम करगो छ। हाव रे। तो आपणेन बी काईतरी थोडाफार काम करन जायेर छ, काम करन जायेर। कारण वसंतराव नाईकेरो थोडक्या मा आपण गुणगान करा, गुणगान। करेर। कारण केर छ, ओ गवली म जलमो र जग ज्योती कत गमागो। हिरा गमेनी ज्योती। ओ गवली म जलमो र जग ज्योती कत गमागो, कत गमागो, हिरा गमेनी ज्योती। ए, ओ गवली म जलमो र जग ज्योती कत गमागो। हिरा गमेनी ज्योती। अरे वा। ओ गवली म जलमो र जग ज्योती कत गमागो, कत गमागो, हिरा गमेनी ज्योती। ओ गवली म जलमो र जग ज्योती कत गमागो, कत गमागो, हिरा गमेनी ज्योती। हे वसंतराव नाईक, देवतुल्य वसंतरावजी नाईक। हावा। जाग जाग असे काही कामा करगो छ। हा भिया। कोनी का? तर आपण हार्द लगारे छ, हार्द। लगाए रे। कारण केर छ, ओ गवली म जलमो र जग ज्योती कत गमागो। हिरा गमेनी ज्योती। ओ गवली म जलमो र जग ज्योती कत गमागो, कत गमागो, हिरा गमेनी ज्योती। ए महाराज म परो तो अनाजेरो टोटो। ए बाबा। ए नायक साहेबेन संकट पडो मोटो। हा। नायक घडा ताणी लायो हरित क्रांती। कत गमागो, हिरा गमेनी ज्योती। गवली म जलमो र जग ज्योती कत गमागो, कत गमागो, हिरा गमेनी ज्योती। ए महाराज म पडो तो अनाजेरो टोटो। बोल, बोल। अरे नायक साहेबेन संकट पडो मोटो। हा, हा। नायक घडा ताणी लायो हरित क्रांती। कत गमागो, हिरा गमेनी ज्योती। गवली म जलमो र जग ज्योती कत गमागो, कत गमागो, हिरा गमेनी ज्योती। ओ, महाराष्ट्रे म पडो तो अनाजेरो टोटो। वा, वा। ए नायक साहेबेन संकट पडो मोटो। वा रे भिया। नायक घडा ताणी लायो हरित क्रांती। कत गमागो र हिरा गमेनी ज्योती। कत गमागो र हिरा गमेनी ज्योती। जना महाराष्ट्रे मा अनाजेरो तोटो पडगो तो। हा। जना नायक साहेब अमेरिकाती जार बुटेम नाकन लायो। हा रे जना भिया। आपणेन खायेन मळरी छ। हा। असे काही कामा जगेम करन चलगो छ। आज मरताणी बी ओरो जगे माई नाम अमर छ। छ रे भिया। कारण केर छ। हा। हमारो मासा हरिभक्त पारायण मंगल महाराज राहणार महागाव, ओरे सामुती हमारे श्रावण सुतारेन 101 रुपया बहुमान आये छ, धन्यवाद। आणि हमारो झिलकरी सूरज जाधव, ओरे सामुती सुद्धा 21 रुपया आये छ, धन्यवाद। आणि चालू कार्यक्रमेन सुरुवात। कारण केर छ, असे काही कामा करन चलगो छ। आज मरताणी बी ओरो नाम जगेम अमर छ। कोनी का? हा। कारण आपणेन बी थोडाफार जीवन मळो छ, जीवने माथाणी आपणेन काहीतरी काम करन जायेर छ, काम करन जायेर। कारण केर छ, ओ गवली म जलमो र जग ज्योती। कत गमागो, हिरा गमेनी ज्योती। ओ गवली म जलमो र जग ज्योती कत गमागो, कत गमागो, हिरा गमेनी ज्योती। ए बांध नाक ताणी उतो नंदीन अडायो। बाबा। हिरा गमेनी ज्योती। ए, बांध नागर ताळी उठो नंदीन अडायो। बोल, बोल। हा, अन धनेरो तो उपचार बढायो। हा, ओरे उन्हाळेम कीदो हरी शेती। हिरा गमेनी ज्योती। प्रेम धन मोर जग ज्योती। कथा गमगो, कथा गमगो, हिरा गमेनी ज्योती। ओ, बांध नाग ताळी तो नंदीन अडायो। हाव रे। अन धनेरो सुद्धा उपचार बढायो। हा। आज हमार सामू देखे ऊ वालतूर, हा, गमापुरे सामू। हा। आज आवडा काई डॅम कर मेलोच। हा। असो डॅम कर मेलो तो कोरे उन्हाळ्याम सुद्धा हरी खेती करनाको। वा, वा। असे काई कामा करन चलगोच। हाव रे। मरताणी बी ओरो नाम जगेम अमर छ, अमर। चौनी। करन केर छ। ओ गवलीम जल मोर जग ज्योती। कथा गमगो हिरा गमेनी ज्योती। ओ गवलीम जल मोर जग ज्योती। कथा गमगो, कथा गमगो हिरा गमेनी ज्योती। ए गोर गरीबेन म दिदी कोनी बाटी। बोल, बोल। गोंदून नायक दिनो सिंगलन वाटी। हा। ओरे उन्हाळेम कीदो रे हरी शेती। कथा गमगो, कथा गमगो, हिरा गमेनी ज्योती। ओ गवलीम जल मोर जग ज्योती, कथा गमगो, कथा गमगो, हिरा गमेनी ज्योती। ओ, करन केर छ। हा। नाशिवंत देव मळोच आपणेन, ये जीवणेम आताणी, जो, हा, आपणे जीवणेरो उद्धार जर करलेर वी आपणेन, हाव नी, तो साधू संतेर मार्गेन लागणू लाग, साधू संतेर मार्गेन। लागेर। कारण साधू संत के मेलेच। हा। बोध मिटे हे तो नाम जगेम रे मनवा। कृष्ण भजो चाही राम। कृष्ण भजो चाही राम। हा। ये दी नामे माईती आपण एक नाम जर भजली ते कुणसी नाम जर भजे, हाव नी, तो आपणे जीवनेर काहीतरी भलो वे जावच, भलो। वे जावच। कारण केर छ, जारी जारी नजरेती उमरिया र फेर ओटो आयेनी गुजरिया र। जारी नजरेती उमरिया र फेर ओटो, फेर ओटो आयेनी गुजरिया र। ए, जारी जारी नजरेती उमरिया र फेर ओटो आयेनी गुजरिया र। जारी जारी नजरेती उमरिया र फेर ओटो, फेर ओटो आयेनी गुजरिया र। ओ, जारी जारी नजरेती उमरिया र फेर ओटो आयेनी गुजरिया र। फेर ओटो आयेनी गुजरिया र। अरे, आपण तो उमर घटतीच छ। हाव रे। ई उमर घटतीच छ, तो आपणे कुणसी उमरेम आपणे काई कामा करन जायेर छ। हाव नी। सुद्धा आपणे कन छ। अरे भिया। जर छोरा जर समजा 30 वर्षे कनती जर समजा लागो ओर मार्गेन, हा, तो कमाई कर लीदो। वा, वा। जीवन काई आपणे बार बार मरेनी। हा, हा। कोनी का? हा, तो वरे सारू जीवनेम आताणी आपणे काहीतरी नाम करन जायेर छ, काहीतरी नाम करन। जायेर। कारण भजन काई केरो छ? हा। जारी जारी नजरेती उमरिया। फेर ओटो आयेनी गुजरिया र। जारी जारी नजरेती उमरिया र फेर ओटो, फेर ओटो आयेनी गुजरिया र। ए, नेहमी करतो तो याचो विचार। हा, ए नेहमी करतो तो याचो विचार। आचो केरे घडियाम सडिये आचार। हा रे। कोनी क आचो विचार जर किदो आपण, जर दुसरेर बारेम जर आपण आचो सोचे, वा, वा। तो भगवान सुद्धा आपणो आचो करच। हा नी। आज कधी कधी जर देखे तो कोई केरी भला सोचरेच। हा रे भिया। तो मनक्या समजा आंग जारो विये, हा। तो होटो किचेर कररेच। वा, वा, वा। हनू न करेन चावच। हा नी। ये आपणेन एक जीवन मळोच, ये अनमोल देह छ। हा वा। ये देह मातानी आपणेन काहीतरी आचो काम करन जर जायेर विये, हा। तो आचो विचार करेन चावच, आचो विचार। करेरो। कारण भजन वजी काय केरोच? हा। जारी जारी नजरेती उमरिया रे। गुजरिया रे। जारी जारी नजरेती उमरिया रे, बेरा होटो, बेरा होटो, एनी गुजरिया रे। ए, भला जाय एक दन जीवणेरी जोत। बोल, बोल। बेटान बोडी कोई आयनी सोबत। हा। हा। ए, भला जाय एक दन जीवणेरी जोत। बोल। अरे बेटान बोडी कोई आयनी सोबत। हा। कना मारे बिना मेरी तू तारिया रे। बेरा होटो आयनी गुजरिया रे। जारी जारी नजरेती उमरिया रे, बेरा होटो, बेरा होटो आयनी गुजरिया रे। ए, भला जाय एक दन जीवणेरी जोत। आहा। कोई आयनी तारे सोबत। हा। कना मारे बिना मेरी तू करिया। अरे बेरा होटो आयनी गुजरिया रे। जारी नजरेती उमरिया रे, बेरा होटो, बेरा होटो आयनी गुजरिया रे। ओ, भला जाय एक दन जीवणेरी जोत। वा, वा। कोई आयनी तारे सोबत। हाव नी। अरे जीवन एकले ना, एकलो जीवणेम आयच। हाव। आणि एकलेन बी जाणोच। अरे भिया। कोनी काही जीवणे मातानी जर जायेर विये आपणेन, हाव नी। काहीतरी आचे काम करन जायेर, आचे काम करन। जायेरो। कोई केरी छेईचा, मारो मारो कराचा आपण, कोई केरी छेई, बेटा बोडी, कोई सोबत आयनी। हाव। फक्त ई मायारो झुटो पसारो, झुटो पसारो। चावनी। केरच, जारी जारी नजरेती उमरिया रे। बेरा होटो आयनी गुजरिया रे। जारी नजरेती उमरिया रे, बेरा होटो, बेरा होटो आयनी गुजरिया रे। ए धर्मना मेरी मूळ खोदलो। आहा। पापेरी जडेन हेट दाबलो। बोल रा। हा। हा। मूळना मेरी जड खोदलो। वा वा। ए पापेरी जडेन हेट घाल दो। बोल, बोल। घटे घटे मा भेटो लाजरिया। बेरा होटो आयनी गुजरिया रे। जारी जारी नजरेती उमरिया रे, बेरा होटो, बेरा होटो आयनी गुजरिया रे। ए भक्तीना मेरो वटाओ रे बाला। बोल, बोल, बोल। पगे बळ जाओ गुरुर चेला। हा। ए भक्तीना मेरो वटाओ रे बाला। बोल। अरे पगे गुरुरो बळ जाओ चेला। थाळी नांद नंगारा गोरालिया। बेरा होटो आयनी गुजरिया। जारी जारी नजरेती उमरिया रे, बेरा होटो, बेरा होटो आयनी गुजरिया। हो, भक्तीना मेरो वटालो भाला। हावा। कोनी का पगे गुरुरो बळ जाओ चेला। वा, वा, वा। साधु संत के मिले चारे पाणी पिना छान के। गुरु करना पहचान। गुरु करना पहचान के। वा, वा। कधी कधी असे बी गुरु वेजारेच। हा। वो सुरू वेजारेच, तो वसे गुरुन आपण करेन चावच। हा। कोनी का? चक हॉटेल वाले जुनी तुम कशेन दिरो एवढा। हा। कारण केरच। ओरे सारू। पक्के गुरुर जर चेला जर परेण वे आपणेन, हा। तो हमारो सूरज जाधव जिलकरी, रेवाळो दरसवांगी, वोरे समुती हमारे श्रावण सुतारेन 501 रुपया देन वायच आणि चालू कार्यक्रम सुरुवात करण केरच। हा। पक्के गुरु जर चेला जर बन जाय विये, हा रे। तो गुरुन आपणेन छाणू लागिये। वा, वा। गुरु जर आपणे संगतेम जर रो, गुरु संगतेम जर रे तो आपणे जीवनेर काही भलो वे जावच। हा बा। कोनी का? वा, वा। कारण भजन काय केरोच? हा। जारी जारी नजरेती उमरिया रे। जारी जारी नजरेती उमरिया रे, फेरा होटो, फेरा होटो आयेनी गुजरिया रे। जारी जारी नजरेती उमरिया रे, फेरा होटो, फेरा होटो आयेनी गुजरिया रे। जारी जारी नजरेती उमरिया रे, फेरा होटो, फेरा होटो आयेनी गुजरिया रे। हो, करण केरच। हा। आज म आते लगू जो आयचू। वा, वा। ओ मारे बापेरो आशीर्वाद छ। अरे भिया। उ जर मन भजन बोलेरो न छंद लगाव, तो म आते ताणू कोनी आवतो। हा। आज ओरो आवडा काही मापर उपकार छ की मन भजनेरो छंद लगाय। हा रे। असो छंद लगाय की भजनेरो छंद असो छ, जर एक वेळा मनक्यान लागो। वा, वा। तो मनक्यारो काही जीवनेर भलो वे जावच, ओरो नाम सुद्धा अमर वे जावच, आज कीर्ती करन जावच छंदे माई। वा, वा, वा। आज हमारो सूरज भाऊ यो। हा। आज नानकी सोई बी आवडी काही ओर कीर्ती कर लीधो। आचे आचे महाराजे सोबत जावच, सुपरस्टार जिलकरी वेगोच। अन वसोज हमारो श्रावण भिया। हा। वो तो कीर्तीर केर कामच छे। आज काही कीर्ती करनाकोच। उ कचनी, मूर्ती लहान पण कीर्ती महान। जस वात वेरीच। वरण मार मूर्ती वसच। कारण जो मारे बापेरो एक नानक्या असो भजन बोलू छू। हा बरं। आणि मारो बाप स्वर्गवासी हरिभक्त पारायण देवराव महाराज। वा, वा। वाडी टेमुर्द्रा। एरो म तिसरे नंबरेरो बेटा वासुदेव महाराज, आज तमारे समोर मारो पेलो भाग सादर कररो छू। 2023 रो ई पेलो भाग तमारे समोर सादर कररो छू नवीन वर्षेर निमित्तेती। आणि जागे जागेर काना कोपरा माय मार गोर बंजारा, ये मार कॅसेटेन आची तरह श्रवण करिये। आणि मार जिलकरी उंदूर परिचय, बटवादक छ मारो जिलकरी, कृष्णा चव्हाण, राहणार गमापूर तांडा, तेलंगाणा। आणि वसोज वोन साथ कररोच हमारो अरुण चव्हाण, राहणार तेलंगाणा। हा, राहुल चव्हाण। आणि वसोज हमारो एक दुसरो जिलकरी आकाश जाधव, राहणार दत्तनगर, एर सुद्धा हमेन साथ छ। आणि हमारो गुरुबंधू आणि हमारो मासा सुद्धा छ, हरिभक्त पारायण मंगल महाराज, राहणार महागाव, ये सुद्धा हमेन सहकार्य कररे छ। आणि वसोज हमारो मित्र सूरज भाऊ जाधव, एर सुद्धा हमेन सहकार्य छ। आणि हमारो बापू वसराम नाईक, राहणार गोरनगर, एर सुद्धा सहकार्य छ। आणि ढोलकी वादक हमारो, ओर तो काही केर कामच छेई, श्रावण भ्या सुतार, ऊ सुद्धा हमेन सहकार्य कररोच। 30 मिनिट आहे। थांब जाऊ काय तशी। आणि मग गायवाळो हरिभक्त पारायण वासुदेव महाराज। आणि मारो मोबाईल नंबर छ 9588498593। आणि मारे कार्यक्रम सुरुवात करू छू। सेवालाल महाराज की जय। कारण केर छ, मन भजनेरो छंद लगायवाळो मारो बापू। देवराव वाडीवाळो। मन भजनेरो छंद लगायवाळो मारो बापू। मारो बापू देवराव वाडीवाळो। मन भजनेरो छंद लगायवाळो मारो बापू देवराव वाडीवाळो। मन भजनेरो छंद लगायवाळो मारो बापू, मारो बापू देवराव वाडीवाळो। ओ, मन भजनेरो छंद लगायवाळो मारो बापू, मारो बापू देवराव वाडीवाळो। कारण केर छ। हा। मन भजनेरो छंद लगायवाळो मारो बापू देवराव वाडीवाळो। आत्मज्ञानेरी ऊ तो चढगो तो सीडी। हाव नी। भजन बोले रात्री काई ओन गोडी र। वा, वा। जर ओन केना के समजा आज भजन सभा कतो कती चल जाव। वा रे वा। पिसा टकार तो ओन गोडीच कोनी वेती। हा। कोनी क? वा, वा। अतरा काई नाम करन चलगो ओर जगे माई, ओर जर समजा म वर्णन कीदो, हा तो भी मारे सारू कम छ। आज याडी बाप जर भी चलगे, जना जते लगस आपणे कन याडी बाप रच, जते लगस आपणेन उंदूर किंमत कळच। वा, वा। जना आपणे कन ती याडी बाप चले जावच। हा रे। जना आपणेन उंदूर किंमत कळच। आज मारो बाप हमारे कन छेई छा, तो हमेन मालम वेरोच की आज हमारो बाप हमार सारू काई वेतो। वा, वा। कोनी क? अतरा तीच कोनी भागो। मन भजनेरो छंद लगायवाळो मारो बापू देवराव वाडीवाळो। मन भजनेरो छंद लगायवाळो मारो बापू, मारो बापू देवराव वाडीवाळो। ए, पिसा टकारी ओन वेती कोनी हाव। वा, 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 वा। हा, देव धर्मे पोरो वेतो र भाव। हा, पिसा टकारी ओन वेती कोनी हाव। बोला। देव धर्मे पोरो वेतो र भाव। बोला, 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 बोला। हा, हा, हा। नामेन आंग म तो बढायवाळो। मारो बापू देवराव वाडीवाळो। मन भजनेरो छंद लगायवाळो मारो बापू, मारो बापू देवराव वाडीवाळो। ए, मन भजनेरो छंद लगायवाळो। मारो बापू देवराव वाडीवाळो। मन भजनेरो छंद लगायवाळो मारो बापू, मारो बापू देवराव वाडीवाळो। ए, पिसा टकारी ओन वेती कोनी हाव। वा, वा। देव धर्मे पोरो वेतो रे भाव। हा। बोला, बोला। ओरे नामेन म तो आंग बढायवाळो। मारो बापू देवराव वाडीवाळो। हा। मन भजनेरो छंद लगायवाळो मारो बापू, मारो बापू देवराव वाडीवाळो। हो, पिसा टकारी ओन वेती कोनी हाव। देव धर्मे पोरो वेतो र भाव। हाव नी। अरे जाग जाग जर देखेन बेटे, हा। आज उमरखेड तालुकाम जर मार बापेरो जर नाम लेलदे, तो कती आता देवराव महाराज जर करन काई केना के, तो आवडी काई कीर्ती करन चलगोच। हाव नी। तो ओरी संधी मन दिनो छु। हाव नी। आणि यू संधी जो मन दिनो छ। कोण आचे आचे निभायरो। ओ संधीन आपण आंग बढायर काम छ। हाव नी। करन। हा। भजन काई केरोच वजी? काई? मन भजनेरो छंद लगायवाळो मारो बापू देवराव वाडीवाळो। मन भजनेरो छंद लगायवाळो मारो बापू। अरे वा। मारो बापू देवराव वाडीवाळो। ए कन बलान मन वासुदेव केरो। बोल, बोल, बोल। अरे बोल गे धन तू शिकल भजन। ओरे नामेरो झंडा लगायवाळो मारो बापू देवराव वाडीवाळो। मन भजनेरो छंद लगायवाळो मारो बापू, मारो बापू देवराव वाडीवाळो। हो, हो, करन केर छ। हा। ई नाशिवंत देह मळो छ, ई अनमोल देह मळो छ आपणेन। हाव नी। कोनी क? हा। ई अनमोल देह माई जर आपणेन काईतरी जर समजा थोडंफार आपणेन नाम करन जायेर विये, हा। तो ओरे सातू। काई? संतेर जर संगतेम आपण पडगे, हाव नी। तो आपणो काईतरी भलो वे जावच। हाव। कारण भजन काई केरो छ? काई? गुण घाल रे माया गुणवंतीच भवसागरेम। ए, गुण घाल रे माया गुणवंतीच भवसागरेम। गुण घाल रे माया। भवसागरेमा। रे मानवा तारे डोलते छ। अरे अनमोल देह मळो छ। वा, वा। ए देह मातानी जर तारे जीवणेरो जर तोन काहीतरी भलो करन जायर विये, हा, तो जीवणेर भलो करन जायर तो संतेर संगतेन लाग, संतेर संगतेन। लागेरो। भजन काय केरो छ? हा। ए माया भारी हाटेली जलमेली पासो। हा, हा। ए माया भारी हाटेली जलमेली पासो। ओ। अरे खूब कीदो लावा लावा भरायेनी खिसो। हा, हा, हा। बोला, बोल, बोल। हा। हा। हा, हा। ए वासना झिम झिम पोती छ। भवसागरे मानवा तारे डोलते छ। अरे माया तारे डोलते छ, भवसागरे मानवा तारे डोलते छ। ए माया भारी हाटेली जलमेली पासो। ए, बोला। हा, हा। खूब कीदो लावा लावा भरायेनी खिसो। हा, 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 बोला, बोल, बोल, हा। ई वासना झिम झिम पोती छ। भवसागरे मानवा तारे डोलते छ। वाला माया तारे वनते छ। भवसागरे मानवा तारे डोलते छ। ओ, माया भारी हाटेली जलमेली पासो। वा, वा। अरे खूब कीदो लावा लावा भरायेनी खिसो। बोल रे। ये माया जाळेम आपण फसरेछा। ई माया जाळ असो छ, आचे आचे ऋषी मुनी जपी तपीन कोनी छोडी छ। हाव रे तो भैया। आपण छोडेवाळ छ काई? छेनी। अरे माया जाळेम आपण कतराई लावा लावा करेत। हा। आपण कतराई धन दौलत, इस्टेट, माडी हवेली कमायत। वा, वा। सोबत काही आयेनी। आयेनी। ई माया जिमतीम पोवती छ, भवसागरेम नाव तारी डुलती छ। अरे। अतरातीच कोनी भागो। हा। गुण घाल रे माया गुणवंती छ। भवसागरे मानवा तारे डोलते छ। गुण घाल रे माया गुणवंती छ। भवसागरे मानवा तारे डोलते छ। ए, एक दन मायारो तुट जाय धागा। बोला। गेलं यात मळियेर जागा। बोला, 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 बोला। हा, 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 हा। ए, एक दन मायारो तुट जाय धागा। हा, हा, बोला। राम नाम लेल यात मळियेर जागा। हा, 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 हा। कर्मेरी देवे गण पावती छ। भवसागरे मानवा तारे डोलते छ। गुण घाल रे माया गुणवंती छ। भवसागरे मानवा तारे डोलते छ। ए, एक दन मायारो तुट जाय धागा। हा। अरे राम नाम लेल यात मळियेर जागा। बोला, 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 बोला। हा, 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 हा। ए कर्मेर देवे गण पावती छ। भवसागरे मानवा तारे डोलते छ। हा, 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 गुण घाल रे माया गुणवंती छ। भवसागरे माया तारे डोलते छ। ओ हो, राम नाम लेल भडा यात मळियेर जागा। हा। कोनी का राम नाम जर लेल दे, हावनी। तो मनक्यार काही जीवनेर पान फिट जावच। हावनी। सरे कर्मेर देवे कन पावती छ। हावनी। अरे आपण काही कर्म कररेछा, आपण कू वागरेछा, ये जीवने मातानी आपण कू रेरेछा। हाव। ओ उपरेवाळेन से कळच। हावनी। ओ उपरेवाळेन से कळच करन। आहे। भजन काय केरोच? काय? गुण घाल रे माया गुणवंती छ। भवसागरे मानवा तारे डोलते छ। गुण घाल रे माया गुणवंती छ। भवसागरे मानवा तारे डोलते छ। ए, जेरे कन पिसा जादा ओन घणी हाव। बोल, बोल। देव धर्मे पोरो रे निरभाव। हा, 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 हा। बोल, बोल। अरे जेरे कन ओन गणी हाव। हाव नी। देव धर्मे पोरो रे निरभाव। हाव। कतराई पिसावाळा देखो तम। हाव नी। जाग जाग पिसावाळा देखो, पिसावाळा कनाई देव धर्मे ज्यादा काई काम रेनी। रेनी, रेनी। असे खूप काई वेगे छ। हाव नी। कोण जर समजा आपण एक वात, आपण गरीब मनक्या बी जर गो। हा। पिसावाळे कन जर गरीब मनक्या गो, आपण काई जर समजा काई लेताणी। हाव नी। आपण संकट जबा मार संकट दूर कर कतो बी करेवाळो छेई। करेनी। वो देवे धर्मेनच मानी तो आपण संकट काई दूर करेवाळो छे। हाव नी। कोनी का? हा। अतरातीच कोनी। काय? गुण घाल रे माया गुण। वंतेचा भाऊ सागरे मनावता रे डोलते। गुण घाल रे माया गुणवंतेचा भवसागरे मा, भवसागरे मा काय तारी डुलती। हो, हो, खरं केर छ। हा। ई आपणेन एक गाई, बंगला, ई गाडी जो छ आपण, ई गाडी आपणेन भाडेती मळी छ। हा। ई गाडी काय आपणेन बार बार मळेवाळ छेई चा। हा। कोनी का? काय? तर भजन काय केरो छ? गीता पोथी वाचो, वाचो, वाचो रे। तमारा पालो, पालो, वाचो, वाचो रे। गीता पोथी वाचो, वाचो, वाचो रे। तमारा पालो, पालो, वाचो, वाचो रे। गीता पोथी वाचो। वाचो, वाचो रे, तमारा पालो, पालो, वाचो, वाचो रे। गीता पोथी वाचो, वाचो, वाचो रे, तमारा पालो, पालो, वाचो, वाचो रे। ए कलीमा सोपा साधन, करो नाम स्मरण। विठो करो मत मन, बली जाव दासन। बोला, बोला, बोला। हा, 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 हा। ज्ञानेरो कासरा लेलो भिया येन बांधेन। गीता पोथी वाचो, वाचो, वाचो रे, तमारा पालो, पालो, वाचो, वाचो रे। गीता पोथी वाचो, वाचो, वाचो रे, तमारा पालो, पालो, वाचो, वाचो रे। ओ, कलीम सोपा साधन, करो नाम स्मरण, विठो करो मत मन, बली जाव दासन। वा रे वा। ज्ञानेरो कासरा लेलो भिया येन बांधेन। हा। गीता पोथी वाचो, वाचो, वाचो रे, तम आपणो आपणो सोचो। वा, वा, वा। कलियुगेम एक सोपा साधन छ। खरं। जर कधी सप्ताह भागवत कीर्तन जर चालू रवी नी, हा रे। तो वरे सारू जर आपण 5 मिनिटे वेळ काढी दे, तो आपल्या जीवनेर काहीतरी थोडाफार भलो वे जावच, भलो। वे जावच। खरं केर छ, गीता पोथी वाचो, वाचो, वाचो रे, तमारा पालो, पालो, वाचो, वाचो रे। हा, श्रावण्या। गीता पोथी वाचो, वाचो, वाचो रे, तमारा पालो, पालो, वाचो, वाचो रे। ए साधु संतेर पुराव, जीवनेन आचो संत चाव। ए बोल भाई बोल। संग वेती जीव उदार वे जाव, साधु संतेर पुराव। नीचे नीचे चाल जको एक दन ऊंचे बळ जाव। गीता पोथी वाचो, वाचो, वाचो रे, तमारा पालो, पालो, वाचो, वाचो रे। हा, हा, गीता पोथी वाचो। वाचो, वाचो रे, तमारा पालो, पालो, वाचो, वाचो रे। ओ, साधु संतेर पुराव, जीवनेन आचो संत चाव। संग वेती जीव उदार वे जाव, साधु संतेर पुराव। हा। कारण साधु संत के मेले छ, पानी पीना छान के पण गुरु करना पहचान के। कारण साधु संत जर आचेर मार्गेन जर लागे तो आपण आचोच वच। बलार मार्गेन जर लागे तो बलाच वच। हा। जर संगत करेर तो संगत आचेर करेन चावच। हाव नी। जीवन काय आपणेन बार बार मळेनी, ये जीवनेम आतानी आपणेन काहीतरी कीर्ती करन जायेर छ, कीर्ती करन जायेर। कारण केर छ, हातेती मत करो वेला, पापेर भरो मत झेला। बोल, बोल, बोल। हा, हातेती मत करो वेला, पापेर भरो मत ठेला। संगी श्रीदेवी बोला, अमजद खानेर वेरे चेला। हा। दुधेर सोडन पीरे बापू विषेरो प्याला। गीता पोथी वाचो, वाचो, वाचो रे, तमारा पालो, पालो, वाचो, वाचो रे। वा रे वा। वाला गीता पोथी वाचो, वाचो, वाचो रे, तम आपणो, आपणो सोचो रे। गीता पोथी वाचो, वाचो, वाचो रे, तम आपणो, आपणो सोचो रे। ओ हो, आतेती मत करो वेला। हा। बापेर भरो मत ठेला। हाव नी। संगीत श्रीदेवी बोला, अमजद खानेर वेरे चेला। हाव। दुधेर छोड़न पीरे बापू विषेरो प्याला। हा। गीता पोथी वाचो, वाचो, वाचो रे, तम आपणो, आपणो सोचो। हाव नी। आज कलियुगेम जर नौजवान देखे, हाव, कती कती लाख देरेच। हा, कती 2 लाख देरेच। हा, कती लाख देरेच आगाऊ व्यसनेन। हा। तो आगाऊ व्यसनेन न लागेन चावच। हाव नी। हनुती आपणो जीवनेरो काई भलो वेनी। हा। ई जीवन काई आपणेन बार बार मळेनी। हाव नी। ई जीवन एक वेळा मळोच। हाव। ई दुबार मळेवाळो छे, ई मळेवाळो छेनी। केरच, गीता पोथी वाचो, वाचो, वाचो रे, तम आपणो, आपणो सोचो रे। पोथी वाचो, वाचो, वाचो रे, तम आपणो, आपणो सोचो रे। ओहो, दिय दनेरी मळी जिंदगानी रे मानवा। येन तू आसो वगानी रे मानवा। अरे वा। येन तू आसो वगानी। हा, दिय दनेरी मळी जिंदगानी रे मानवा। येन तू आसो वगानी रे मानवा। येन तू आसो वगानी रे मानवा। येन तू आसो वगानी। हा, ये मूर्तीन भगवान घडोनी। वा भाई वा। विचार तू आसो करनी, करनी। येरो विचार तू आसो करनी। येरो विचार तू आसो करनी। ई जीवन मळेनी रे तोन दुबार। रे मनक्या, येन तू सूजो वगानी रे मनवा, येन तू सूजो वगानी रे मनवा, येन तू सूजो वगानी। हा। येन तू आचो वगानी रे मनक्या, येन तू सुदो वगानी। हा, दिये दनेरी जिंदगानी मळी छ। शाबास। ये जीवणेन जर सुदो वगालिदो, हाव रे तो भिया। मनक्या बणगो। बणगो, बणगो। आज एक काम करन चलदो री, पुन्हा पुन्हा जीवण मळेवाळो छेई तोन। छेनी रे, छेनी। कारण भजन काई केरो छ? हा। दिये दनेरी मळी जिंदगानी रे मनक्या। येन तू आचो वगानी रे मनक्या, येन तू सुदो वगानी रे मनक्या, येन तू आचो वगानी। हा। कैक गोदरे बापेरी वावडी, भगवानेरी गोडी छेनी रे छेनी रे छेनी। भगवानेरी गोडी छेनी रे छेनी। भगवानेरी गोडी छेनी रे छेनी। फेर चलो जाईस निरओटो रे मनक्या, येन तू आचो वगानी रे मनक्या, येन तू आचो वगानी रे मनक्या, येन तू आचो वगानी। हा, दिये दनेरी मळी जिंदगानी रे मनक्या। येन तू आचो वगानी रे मनक्या, येन तू सुदो वगानी रे मनक्या, येन तू आचो वगानी। हा। हा, उंदरेरे पिळेम भरारे साप, धरती धुजे लाग आपोआप। धरती धुजे लाग आपोआप। धरती धुजे लाग आपोआप। धर्म केनी कोनी कळरो रे मनक्या। येन तू आचो वगानी रे मनक्या, येन तू सुदो वगानी रे मनक्या, येन तू आचो वगानी। दिये, दिये दनेरी मळी जिंदगानी रे मनक्या, येन तू आचो वगानी रे मनक्या, येन तू सुदो वगानी।